अबे रानी कुशल्या बोली स्वामीनाथ। सुन सुन मेरा स्वामीनाथ कॉलेज से कितना मजा आएगा बनाओ रानी और तनी अगर बेस कम कर हो टिंकू एको बात जल्लू है राम लक्ष्मण तो बाबा लेके कोई नहीं बक्सर में लेकिन बाबा लेके मिथिला में चल गई बनी शिव का धनुष तार बेटा तुर ले बा तारा बेटा के शादी के पाती है दिखाओ तो दिखाओ पतिया रे चिठिया रे सुना सुना रनिया अरे घुसुकिया वनियारा सुना भूखा बरिया अरे जुड़ा जाई जियारा आइल बा जनकपुरी से बाती रानी पढ़ के फूल से लछाती आइल बा जनकपुरी से बाती रानी पढ़ के फूल से लछाती आइल बा जनकपुरी से बबुआ श्री राम तुरले बाबू पैटो खोल दो का जरूर है पैट लगे जब इज्जत से कोनो गांव में नहीं है बबुआ श्री राम तुरले धनुषा पुरनवा मिथिला में राजा लोग तुरले सब लोग गई बरियाती रानी पर और हुल से लछाती आइल बा जनकपुरी से बाती रानी पर हुल से लछाती मास्टर उठाओ जेने आओ कम बोला था ओकरे उठाओ अब यह राजा दशरथ जी बिना लगन के बारात लेके आ जाते रहे जनकपुर में राजा जनक जी कहले बे लगन के हमरा बेटी के बियाह होई ना ऐसा लोग कहले बे लगन के सहनाई बे लगन के सहनाई बाजेला ना बाजेला कुशवाहा लोग काहे सस्ता मिलेला सब चीज खाली मान बना दो सालों भर ये लोग जब फुर्सत लगन में महंगा बिकाई हमारे बियाह में फंस जाई तो फिर बिकाई कहां अब राजा जनक जी कनी ये बेल लगन करवा सब एगो काम करे एगो बिमला शहर बसावल गई अब वही करवा सब की ठहरी आ हमनी के तिलक लेके आवता उहे बिमला शहर में राम चारों भाई के तिलक जाता आज राम सीता के कानना मना बन गई विश्व में केहू के ना बने विश्व में जय अक्षर के दुल्हा तय अक्षर के दुल्ही जितना अक्षर के बेटा पाटी उतने अक्षर के बेटा पाटी हाय देख ली गाना माना ऐसा के को बनल बा दुनिया में राम सीता दो अक्षर राम सीता लक्ष्मण उर्मिला भरत मांडवी शत्रुघ्न सूर्यकीर्ति जनकपुर अवधपुर अवधेश मिथिलेश कौशल्या सुनैना
गाना मना आई गो ये घड़ी के गाना मना बनत कैसा छोड़ देना चली तारा याद है कि तार पंखा हफ्ता में कब रे चलेला तार पंखा जाना बेरा बिहार में लाइन ना रहे रोड ना रहे लाइन ना रहे वो पर के निर्माण हो एबरा 48 घंटा जरूरत है तार जब के पंखा हो तो जब बत्ती परे गांव में ए लाइन नहीं ए पवल जरूरत बबो आउ बवल ससुरा जोरे को जब गांव में कोनो घटना घट जा केहू के लड़का के छटिया रहे तो सरवा ना बोरे गांव में कोनो नौजवान के घट जा तो दिन रात भर जोरे अरे वो दुखवा मन परत है पर बाबा उहे जान जाए कि ना अब हइए बाड़ी इनकर नाम का हो न ए ना तीन अक्षर में न ए ना आई जाना से शादी कर लियो कर ना का हो दुर्योधन एके में तरैया ले चल गए एकर देख कहां बा न ए ना अब मरद के ना दुर्योधन तारा बियाह के करे चाहिए मालूम बा न ए ना गिरिजी वाह लेकिन अब का करबू अब अफसोस क के का करबू अब भेटा वाला बा देसिला सिरफल हो लादे हाई हाइब्रिड हो अच्छा ला रहा हो रामचार भाई के तिलक आई बा आप लोग तिल करू है यस आप लोग तिल करू है सामान मान आया है बर्तन उर्तन आया है मिठाई वगैरह आया है फल वगैरह सब आया है दुल्हा के कपड़ा ओहो आया है वो आया है हां ये कहाँ हिंदी पाया है रे वो आया है हां एक बाबू साहब यहींगा पटना गांधी मैदान में गावत रहन आई अपन यहाँ वैसन ऐसन वैरायटी के मंत्री भई रहले वो बेरा हां तो जब भीड़ होता लोग चढ़ल गाछी पर तब मंत्री जी जानता नहीं का कहता रे का नाम ना धरे वो मंत्री को अपने घरों के रहल जनता से अनुरोध है कि गाछ पर से नीचे उतर जाइए आप लोग घामा में से छेहा में आ जाइए आज पटना के लोग जान जाइए बोकबा जुट गइल बड़े तो मंत्री जी कहते रहे महाराज जी हमने के शिकायत करता नहीं के शिकायत ना हम देखो तानी आज ही जानिए जैसे जमन के क्वेश्चन होइले सो पटना के लोग जानिए जाए सब सामान लाए हां कपड़ा कहाँ है दूल्हा का हे दे लीजिए अच्छा तुम्हारी है ए दूल्हा नहीं है नहीं है नहीं आई ना महाराज है नहीं अस्कतिया के बाद लॉटरी मिल गई है नहीं आई आई चप्पल निकाल दी नीचे है दूल्हा के धोती पहनाओ हो है नहीं दूल्हा है पैंट खोल दी ओ कहतर के अंदर नहीं की पहले ऊपर से पहिरा दो का है अरे ऊपर से पहिरावे दादाजी जमाना ठीक नहीं के का है इन बाबू हमार मरम जानता रे हां उ कोनो के चिन्हे ले सो पहिरा रे पहिरा उ चिंता सो तो जेल में सरते सो महा हत्या एकनी के लोकेशन भी ना जाई पता लगा लेला पहिरा धोती धोती कहाँ दूल्हा के धोती जाला दीप धोती जय श्री राम का भर हो पंचायत भर हो बाबू साहेब अरे दुआर पर रोज हो
बाबू बा जल्दी पहिरावा टोपी अगला साल हमरा यहाँ एग्जाम बा ओई में देखे बा कितना तहर समाजी बा पहले घर के देवता के गुण लगी आई हमने के खानदान के बक्सा बाबा हुन गुण लगी एगो ई हमरा खानदान के डमरू बाबा बाड़े गुण लगी आ एगो हमरा खानदान के लापता भगवान बाड़े गुण लगी ई सब हमने के कुल देवता है हजामी चौकापुरा और हजामी नोनियापुरा अशोक ठाकुर बोनियापुरा यह अशोक भाई बोहई नया भी हजामी अशोक आई लिए का एकर मार्केट धइले धीरे धीरे अंगना में चले के बा रुआ देखले बनी ना दूल्हा लोग के तिलक चढ़ेला जब जाके चौका पर बैठेला लोग त आगवा एगो फोटो खींचत चले ले एकर मतलब पहले के कैले बनी दुआ हमन का हु हेल बरदा फोटो कैमरा दूल्हा निकलतानी ए जी औरत लेने गावल चालू कैले बा जाने दो ये पापा जाने दो ये अगले पीछे दूल्हा को जाने दो ये अगले पीछे दूल्हा को जाने दो देख ला ये सरऊ देख ला आई अपना पहुना के नजर से देख ला अपना पीछे के नजर से देख ला अरे ये कहाँ का कैमरा है जी यूक्रेन से ले बनी यूक्रेन से ओ जी का करे गई रहनी मेडिकल के तैयारी करे अच्छा एगो आतंकवादी के बैग में से गिरल दे लेके भाग गया बनी तब तो मीरगंज के पक्का चोर लगत नहीं रवा बड़ा मनाड़ बजी हमारा पूरा पंचायत में हाँ जी पूरा प्रखंड में हाँ हमार शिकायत भुलाइयो के ना ना है कोनो बेरादर ना कहे तू लबदाना दीस हाँ हमारी को लिया सुना है हाँ हाँ अबे मतलब का करिया बताना सो हाँ लाइव आ गया हाँ हां ऐसे सावधान अकेला ही देख ले धीरे धीरे निकले हम कैमरामैन बॉम्बे से आए बन जैसे नागिन निकले जंगला से जैसे उस रघुबरा दुल्हा निकली महला से एक हारी निकले जंगला से उस सिकला दुल्हा निकली महला से थोड़ा मुस्कुराइए इस्माइल हंसिए हंसिए थोड़ा हंसिए हंसिए मुस्कुराइए दांत खोलिए हाय कैमरा लेकर बॉम्बे से आए हैं खोलिए दांत मुस्कुराई बैठिए अशोक भाई वो आगे आ जा ये है अशोक ठाकुर भाई ये हजामिन पंडित जी के हमने सामने काहे बैठल सो काहे आई है अशोक वो काहे बैठल बड़ी हमरा सामने काहे बाबा जी का श्लोक लड़ता हाँ अशोक भाई बा देखो बाबा के शंख केने बा हाँ देखो गाई के चौ
विष्णु मंगलम गणपति मंगलम पुनर्विवाह चमकाए तनो हरे कर्पूर गौरव कल्याणधरम संसार सरस्वती हरम सदाम सत्य भिकारम भवानी सत्यस्वामी और यदि महिला काली भद्रकाली कपाली दुर्गा क्षमा शिवा दात्री स्वाहा नमस्ते ओम शांति शांति हरि ओम शांति कुल देवता हो नमः ग्राम देवता हो नमः भाखड़ा के देवता हो नमः छपरा जिला भर के देवता हो नमः दुल्हा नमः के देवता हो नमः अशोक भाई मोकर भाई हर के देवता हो नमः ओम शांति नमः शांति हरि ओम शांति ओम शांति नमः शांति हरि ओम शांति भारत वर्ष रेवा खंडे अर्धवर्त जम्बू द्वीपे कलजु कलजु पर जब चले हाँ अरे ई पंडित जी कहाँ के हई? ई पंडित जी काशी जी के फेरल हुआ लोटा पुलिस इस्तारवा के जीजा जी लगे इस्तार कम नहीं कमना खानदान में पिया हो गए हम बोली ओम हरि ओम अपन नाम रख ली रूपेश कुमार राम जी का नाम रूपेश कुमार है श्री रामचंद्र पिताजी का नाम केकर बेटा है धर्म संकट में पड़ गई ना अब तब पंचायत में बोले बारी गवाह के कोनो ठीक नहीं के ये कतना गवाह बड़े फंस गई नु आए फंस गई ओम शांति नमः शांति हरि ओम शांति हजमिनिया का नैहर के देवता शांति इंगर भाता और अशोक जी का देवता शांति यही जी औरत लगावे ना कहावा से आवे लाला बना परिया अबरू सा पारी परिया है कहावा से आवे लाला बना परिया अबरू सा पारी परिया है अरे कहावा से आइल तिला हरू तिला कली हले खाड़ भइल काहे कहावा से आइल तिला हरू तिला कली हले खाड़ भइल अरे पुरबा से आवे लाला बना परिया अबरू सा पारी परिया है अरे मिथिला से आइल तिला हरू तिला कलिया ले खाड़ भइल अरे झझकी के बोली ले दशरथ पापा तिलक हम न ले हवाहे अरे मोरे बाबू पढ़ला पंडितावा तिलक बाला थोर अइले जय हो जय हो अरे मिनती सबोली ली लड़की के पापा तिलक हम चढ़ाई बाहे अरे मोरे घर बेटी कुमार तिलक हम चढ़ाई बाहे आज मारा राम जी के
कर्ता मालिक से निवेदन बा गणेश पुजारी भेजा जाए। कतना भइल गणेश पुजारी भेजी पहले। कतना भइल कतना भइल? हाँ राम जी के गणेश पुजारी जितना देबो उतना कमे भइल। एगरी तो जो चौरा में दुला पाड़ा कर रोवा छिलता ओकरो में 500 ग्राम मिल जाता। रात दिन पाड़ा कर रोवा कतरता तब ओकर बाबूजी को तर मोर बाबू पढ़ल पंडित तले ओइ में एगो मेरा के मुंह मारो के का कहत बुढ़वा रे मोर बाबू पाड़ा तिला का बहुत दीता जकरता मालिक ऐसा संजोग बा जे जाना बेरादर में हमने आइल बानी 3 दिन से यह लोग की आम का होता है। हाँ जी 200 रुपया दिलबन हाथ में रख लीजिए, थोड़ा अक्षत ले लीजिए, जय हो मालिक की जय हो ये भी हाथ में ले लीजिए, कलशा के नीचे चढ़ा दीजिए। ओम शांति नमः शांति हरि ओम शांति नमः शांति। एक और माने का होला दुल्हा से धरवा द उठा के बगली में धर। अच्छा ब्राह्मण जे माने पंडित जी हाँ उनका के कह ना गणेश पुजारी हाथ में लेबे के ली है ना कलसा तो काहे धरावे ले का है ऐसे कि हे जी के चीज उस सामान डायरेक्ट लेबे ना कर हम तो गिरी बाबा हो हम तो शिव जी के मुड़ियों पर से उठा के खा जाए। हमने के लाइसेंस बा जहां से उगले जहां डूबेले सब बपौती है। जहाँ जन्म भर बपौती है। जहाँ से मन तहाँ से उठा के खा ली। हाँ जब तिलक चढ़ जाला तो धान हल्दी बटाला। डाला अरे धानावा में अशोक ठाकुर बो याद हरदी में से तू तुरला ये उजर हरियर काहे बजी आई घर भाता और अशोक ठाकुर चाप के उजर को दलबा उजन चीज पर दाढ़ी लगा दिया ओकर रुआ जमता बबुआ अब मरद पीछे ही बैठल बा पूरा कच भी हजमिनिया जब ये धान हरदी बटा जाला अक्षत मराला अशोक ठाकुर बो सबकरा कचत दे सबकरा के दे अशोक ठाकुर बो जा तारी सबे ले ले। अच्छा अरे वाली तिल करू ए लड़की के भाई लो लड़की के बहन बेटा के दे दो ने तो करी पड़े ले ला लड़की के बड़को भाई देता रहे ला सबको के दो। ओ मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते कर्पूरे गौरम करुणावतारम संसारे सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। ओम शांति शांति हरि ओम शांति। जब अक्षत मरा जाला तब दुल्हा के चुमावन होला। बाबू करा जोरी लानाया जुरिया बाबू करा जोरी लानाया जुरिया सब सोहागिनों की करा पारा नाम हो अजुरिया सोहाग से भरी सब सोहागिनों के करा पारा नाम हो मजा के क्या जाए शर्माई करे के भगवान जान के पूछू में के बा और तनिया को घुसुक जाई सबे माता बहन चुम ले बाबू करा जोरी लानाया जुरी
साबा लक्ष्मी लोके करा पारा नाम हो अजुरिया सोहाग से भरी सब सोहागी लोके करा पारा नाम हो अजुरिया सोहाग से भरी हमारा चाची के करा पारा नाम हो अजुरिया सोहाग से भरी अपना दादी के कोरा पारा नाम हो अजुरिया सोहाग से ए बाबू करा जोरी नाया जुरिया हे बाबू करा जोरी ले अजुरिया हमारा चाची के करा पारा नाम हो अजुरिया सोहाग से भरी अपना चाची जी के करा पारा नाम हो अजुरिया यह भाव हो ए शर्मा जी चुमाइले हुए सखिया धीरे धीरे चुमाइले हुए सखिया धीरे धीरे चुमन बोहर भैली घरवा के लक्ष्मी चुमन बोहर भैली घरवा के लक्ष्मी हीरा मोती लुटाई दे घुरे सखिया धीरे धीरे चुमाइले हुए सखिया धीरे धीरे बबुआ अरे चुम चुम चुमावा पहली सोहागिन सीमा संसार अरे कुछ चुमली कुछ दिली आशीषा सीमा संसार के ए जिया सा दुल्हा दुल्हन लाख बरिसा शिवा संसार यह प्रेम हो यह प्रेम हो ए जिया सा दुल्हा दुल्हन लाख बरिसा शिवा संसार के जितना माता बहन सब चुमल सबके प्रणाम करतनी यह भाव रखे के चाहे अरे दैया फेर चुमे चलली दुल्हा की भाभी अरे ई के हो जी? यह लंगटुआ भाई भाई ई तो बांधा फाना तब तारी आई कौन तरह जे भौजाई ने कहा तना भौजाई रोखगर बिया सोनपुर से नहाइए के निकलल बिया का हो आराम से चुम लता दे ठीक बाना ए रोहित बाबू जी बानी जी जल्दी बांस का पतई थोड़े तुर ले आली काहे के? मौसम बना देले बा इदैया फेर चुमे चलली दुल्हा की भाभी एकर आंग डोले ला एकर पांग डोले ला एकर हा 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 एकर हई
हजमिन एते हूं चुप ले अशोक भाई बेते हूं चुप ले ना तो कहबे जे हम चुप में ना कोई नहीं हां तो पर ना हजामिन होतिया आज बा मोती धानावा के चौरा रे अरे ई के हजी अशोक भाई बो के चुमे जानी थी है रे माई अशोकवा भाई के चुमे जानी थी इहो अपना भाई से छुआइल बिया रे माई इहो अपना भाई से छुआई रे माई छुआए के छुआइल बिया न होइले ना करे माई छुआए के छुआई बिया ना हरे न करे माई छुआला पर भोग भोग बासा बिया रे माई अशोक भाई बो खइबू ना पियबू त मोटाइबू अशोक भाई का तोल पर लोट यानो बचरल तनो गइले का भाई एकर भौजाई हवे त संग फुरवे आहा जाए अशोक बो अरे हमर ठाकुर जी के मुड़िए दिए तीन भाई रहले है चलो ये दुल्हा अभी हम शादी बबुआ के करती ना ना अभी कौन 21 वर्ष जरूरी ना रहो अभी तो ई आषाढ़ है तो 13 साल के उम्र में चलिए धोती खोल के हित लोग के खियाई पैंट खोल दिया हित लोग के खिया दिल कर लो दिल कर लो अच्छा एगो बात बताई सब हां और लोग खाओ के जाए आगे बिछौना करा दी भोजन कराई भोजन भोजन हां भोजन हुई हां पर पैखाना हो गइल बा कुला गली हो गइल बा तब तक खाइयो ले हो गए लोजी वो 4 बजे भोर में सुरेंद्र ड्राइवर खई है जब मोर मैदान ओनिए को ले रहल आ कुला गली होइए गई तपन को लेला उठा के खा लेला अरे भोरवा में काम आवेला नगद नंबर में आइल बा अब आराम पुड़ी दे दी पुड़ी ए हजार तू बढ़िया बात में हजमनिया बढ़िया अशोक भाई बताओ खा ले यह काम नहीं कर रात भर मार सब जना आराम से खोजिया बड़ा के नहीं के बहुत वैरायटी बा आहा पुड़ी दे दी पुड़ी दे दी पुड़ी दे दी अशोक भाई वो पुड़ी दे दी अरे ई कौन पुड़ी हजी एगो पुड़िया खा ले बु अशोक भाई वो हां 3 दिन हिमालय बतीसा खइबू हाई पुड़िया ना भेटाई अशोक बा ना आ संजोग से हमरो भाई के नाम अशोक है हो हाँ। भेटाइए गई बड़ी अच्छा जिलेबी दे दी जिलेबी दे दी अशोक बा सरल मैदानी के जिलेबी 3 दिन मैदानी सरौले बानी तब बनौले बानी यही से देवता लोग के जिलेबी ना चढ़ेला काहे के ओकर नाम हम मैदानी देवता लोग के ना चढ़ेला ना बेसन के सब्जी दे दी बेसन के सब्जी दे दी बेसन के सब्जी दे दी अल्लाह हो ठबरन खा तालु के खिया के बुआ दे हम कटहर के कोफ्ता दे दी कटहर के कोफ्ता दे दी कटहर के कोफ्ता दे दी मुरई मुरई दे दी अशोक बा मुरई खा लो दे दी रोआ वाला पापड़ दे दी जटहवा पापड़ हो दे दी जितना पेट में गए सो सब पान के बहरी चल दी गैस फ्री पापड़ हो रोल अशोक वो रोल दे दी फोफिया मिठाई दे दी खाना दिन हम खाए फोफिया बाबू हमार ला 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 दया के गाय जाता रे चल जाता रे देखई है लाल मोहन दे दी लाल मोहन दे दी पूरा खोले जो हजामीन हां लॉलीपॉप यही जी औरत तो कर जावेला अरे ऊंची ऊंची कोठावा उठाइए जगता रसिया अब यरिया मरिया
फुलवारिया में ओइली दिल करू बहू भैया के तरफ से हमरे 1 रुपया नचनिया के 1 रुपया हार्दिक प्रणाम बा वही फुलवारिया में ओइली दिल करू बहू पतूर ले ली राउर हेलो अरे धावाला धूपाला ऐनी जग करता रसिया अब हम तुरम तहर हो फूला अरे री माझी मारी माझी मा देवा बरी शिवन अपाया गाना में लागी गई आई रे मना धीरे रे धीरे पानी भरे चलली रे चलली अशोक भाई बा धावाला धूपाला गइले बलिराम रसिया अब फुहारो के लिहाले अरे आजा रटो मैंने पाया रटो अब काला गो तो समधिन कली बलिराम जी से ए बलिराम जी अरे नाचो टया जर में ना चोटा पाजर में तो केने बचोट केने अशोक भाई के तरफ से आ गई देखी तो भाई हो के तो ऐसा न एक चा से जोत देनी का मेहरारू के देखी पिया जाम गई बलिराम जी आईनी लगनी टुआ जे केने लागल बा कहली जे बलिराम जी का बताई अरे नाचो टया जर में ना चोटा पाजर में तो केने बचोट केने समधिनिया के एकरा रोशन चौकी में लाग गई मन रखनी में लाग गई यह गोपालगारी होला त इंद्र भगवान भी खुशी में वर्ष लगे आर्यन साउंड सर्विस सादपुर देखी त एगो साउंड क्वेश्चन एगो हाई बाड़े कुफतर साउंड सर्विस पंडित डीजे तहरो कगरे अब अशोक भाई बो सुनिले अशोक भाई बो 3 साड़ी पहिरली अब लाला का पियर का हरी हरा का हाय सिया राम के भजो लाले हलाला का पियरा पियरा का हो
गिरी जी के मौगी गईली रूस रूस कैसे कहे घर में जाके गईली सूत सूत तले ओकरा नैयर के बोका आवेला ओकरा के बोकवाई जी रो लगा दी भालवा कहां बरे जॉब न तो भी बोका आ जाता गाथ तो सही करा के नचनिया तोहरो के गरिया है गरियाई अशोक बतुनी तनी मुनि तू नहीं खो सुनी सुनी लाया अशोक भाई बो गाड़ी अतहर को तो दुआरी ओई में छोला लटम टम गाड़ी ओई पर गिरी जी भइला सवारी ओई में हम खाए पूरी तरकारी ओई में हजमू बनावेले दाढ़ी ओई में जादो जी चरावेली पाड़ी ओई में पासी भाई छेवेले ताड़ी ओई में हम चलाई रे लगाड़ी धन हरे दुआरी भाला चौकस बाड़ी अशोक भाई बोरे भाला चौसक बाड़ी आहा